Presented by Bidesi Lal Entertainment. Music director Tuntun Babu जतारू ससुरा भूली न जइहा पियावा के बाही में झूली न जइहा जतारू ससुरा भूली न जइहा पियावा के बाही में झूली न जइहा जतारू ससुरा भूली न जइहा पियावा के बाही में झूली न जइहा जतारू ससुरा भूली न जइहा पियावा के बाही में झूली न जइहा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो जादव। Presented by Bidesi Lal Entertainment. खातू हो क्रिया फोनो त करबू खातू हो क्रिया फोनो त करबू ससुरा में रह के नाही बिसरबू जतारू ससुरा भूली न जइहा पियावा के बाही में झूली न जइहा जतारू ससुरा भूली न जइहा पियावा के बाही में झूली न जइहा Presented by Bidesi Lal Entertainment. दिन रात तड़पे मत हरे है वियोग में दिन रात तड़पे मत हरे है वियोग में पागल बन के घूमब बरोड में जतारू ससुरा भूली न जइहा पियावा के बाही में झूली न जइहा जतारू ससुरा भूली न जइहा पियावा के बाही में झूली न जइहा जतारू ससुरा भूली न जइहा पियावा के बाही में झूली न जइहा बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो presented by Bidesi Lal Entertainment.